नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. जिल्ह्याचे पालकमंत्री अचानक बदलिल्ल्यान जिल्ह्याच्या जनतेलो नाराजीचो सूर. कारवार माजाळी सरकारी इंजिनियर कॉलेज हॉस्टेलाचे उद्घाटन. कारवारात वेगवेगळ्या भागात गणराज्योत्सव साजरो. आतपळ्या सविस्तर खबरो. जिल्ह्याचे पालकमंत्री अचानक बदलिल्ल्यान जिल्ह्यातल्या जनतेलो नाराजीचो सूर. कारवार सध्याच राज्याचे 30 पालकमंत्री बदल करून त्या जिल्ह्यात ताबो घेवचो आदेश मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई सरकारान दिलो. उत्तर कन्नड जिल्ह्यात नूतन पालकमंत्री म्हण कोटा श्रीनिवास पुजारी हेमका नेमणूक केला. हेजी पयलीं आशिल्ल्या पालकमंत्र्याक हेब्बार हेमका हावेरी जिल्ह्यात नेमणूक केला. पण हो अचानक 30 पालकमंत्र्याक जिल्हा बदल केल्ल्यान राजकीय वर्तुळात आणि सार्वजनिकात एक कुतूहलाचो प्रश्नचिन्ह उबो जाला. आदले उत्तर कन्नड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी 1.5 वर्साच्या कारकिर्दींतल्यान पालकमंत्री म्हणून अत्यंत प्रामाणिकपणान काम करून जिल्ह्याच्या जनतेले लोकप्रिय मंत्री जाल्ले. कोविड महामारी काळात आरोग्य क्षेत्रात अतिवृष्टी संदर्भात अभिवृद्धीन सर्वांगीण विकासाक प्रगती केल्या असताना हावेरी जिल्ह्याचो पालकमंत्री नेमणूक करची खिंचो स्वार्थ असो नागरिकांनी संशय व्यक्त केला. आताचे पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हे मी योग्य व्यक्ती आसात हितून संशय ना. पण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उरल्यार जिल्ह्याची समग्र माहिती खबर उरता, तेजेन अभिवृद्धी आणि जनतेला संकटाक योग्य न्याय दिवूक वेळ मेळटा अशें कारवार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष तसेच समाजसेवक श्री माधव नायक हेमी आपलो अभिप्राय व्यक्त केला. कारवारात वेगवेगळ्या भागात गणराज्योत्सव साजरो. कारवारच्या माजाळी गोंय सीमा वयल्या चेक नाक्यार 26 जानेवारीक प्रजासत्ताक दिसा निमित्यान मान्य जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमगे हस्तान ध्वजारोहण करून गणराज्योत्सव कार्यक्रम साजरो केलो. ह्या वेळार संबंधित अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि इतर हजर आशिल्ले. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे. गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. तसेच कारवार चित्ताकुलाच्या ग्रामपंचायत मार्फत गणराज्योत्सव दीस आचरण केलो. पंचायत लगतच्या आझाद मैदानाचेर ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती स्वाती देसाई हेमी ध्वजारोहण करून गणराज्योत्सव कार्यक्रमाक चालना दिली आणि कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार ग्रामपंचायत उपाध्यक्ष, सदस्य, PDO, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले. किनारे
भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जय गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल फुल पार्किंग प्लेसमेंट सुशोभित रिसेप्शन आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध अमन लक्झरी रूम्स स्टँडर्ड प्लस रूम्स शूट रूम्स क्लब रूम्स स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या हॉटेल अमन इंटरनॅशनल आसिया बिझनेस पार्क मेन रोड कारवार कारवारच्या माजाळी सरकारी इंजिनियर कॉलेज हॉस्टेलाचे उद्घाटन कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्यात माजाळी हिंगा सरकारी इंजिनियर कॉलेजाच्या नूतन हॉस्टेलाचे आज बुधवाराक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेले हस्तान उद्घाटन केले या वेळार कार्यक्रमा उद्देशून तेमी उलयले बऱ्याच दिवसाच्या सरकारी हॉस्टेलाची सवलत नाशिल्ल्यान विद्यार्थ्यांक खूप त्रास अनुभव पडतालो आजूबाजूच्या गावात ना तर गोंय राज्यात वास्तविक थोडे विद्यार्थी शिक्षण घेताले आता या हॉस्टेलाचे उद्घाटन जाल्ल्याक विद्यार्थ्याला वेळ आणि श्रम वाचतले असे विद्यार्थ्याले मत असा या वेळार MLC सदस्य श्री गणपती उळेकर नगरसभा अध्यक्ष उपाध्यक्ष माजाळी ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष सदस्य आणि ग्रामस्थ हजर आशिले जय भारत जननी तनुजाते जय हे कर्नाटक माते भूदेवी मकुटद नवमणिये गंधद चंदद ಹೊನ್ನಿನ ಗಣಿಯೇ राघव मधुसूदन रमणीय तनुजाते जय हे कर्नाटक माते जननीय जो गुण वेदद घोष जननिಗೆ जीव गुणमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्वा अमृतंगमय ओम शांति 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 ಜ್ಞಾನ ಜ್ಯೋತಿಯ ಬೆಳಗಿಸುವ ಮೂಲಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮತ್ತಷ್ಟು ಬೆರಳು ನೀಡಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ನಿಲಯದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ದೀಪ ಬೆಳಗಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಗೌರವದಿಂದ ಅಭಿಮಾನದಿಂದ ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಮತ್ತು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಈ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂಥ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರಾಗಿರುವ ಗಣಪತಿ ಉಳ್ವೇಕರ್ ಅವರೇ, ಇಲ್ಲಿಯ ನಗರಸಭೆ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ಮಾನ್ಯ ಗೌರವಾನ್ವಿತ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಅವರೇ, ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಮುಖ್ಯ ಕಾರಣಾಧಿಕಾರಿಗಳೇ, ಎಲ್ಲ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರೇ ಮತ್ತು ಅಧಿಕಾರಿಗಳೇ, ಸ್ನೇಹಿತರೆ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ಸಹೋದರಿ ಮತ್ತು ಶಾಸಕಿ ರೂಪಾಲಿ ನಾಯ್ಕರು ವಹಿಸಬೇಕಾಗುತ್ತೆ. ನಾನು ಬರ್ತಾ ಇರೋದು ತಡ ಆಗ್ತದೆ, ನಾನು ಇದನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ದೂರವಾಣಿಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು. ಜೊತೆಗೆ ಹಿಂದಿನ ಉಸ್ತುವಾರಿ ಮಂತ್ರಿಗಳಾದ ಹೆಬ್ಬಾರ್ ಅವರು ನೀವು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಪೂರೈಸಿ ನನ್ನ ಅನುಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಶುಭವಾಗಲಿ, ನನ್ನ ಸಹಕಾರ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದರು. ಇದನ್ನೆಲ್ಲ ಗಮನದಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಂಡು ಇವತ್ತು ಈ ಹಾಸ್ಟೆಲ್ಗೆ ದೀಪ ಬೆಳಗಿಸಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ನಮ್ಮ ಮನಸ್ಸೊಳಗೆ ಇರಬೇಕಾದದ್ದು ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ, ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗಳಿಗೆ ಬೇಕಾದಂಥ ಪೂರಕವಾದ ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಆದರೆ
ಕಲಿತಾ ಇರುವಂಥ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹೆಚ್ಚು ಅನುಕೂಲ ಆಗುತ್ತೆ, ಹೆಚ್ಚು ಶಕ್ತಿ ಬರುತ್ತೆ ಅಂತ ನಾವು ಅಂದ್ಕೊಂಡಿರೋದು. ಬಹುತೇಕ ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಣ ವ್ಯವಸ್ಥೆಗೆ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯಗಳ ಕೊರತೆ ಇದ್ದಾಗ ಮಕ್ಕಳಿಗೆ ದೂರದಿಂದ ಬಂದು ಕಾಲೇಜುಗಳಿಗೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಆಗುತ್ತೆ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಕಲಿತಾ ಇರುವ ಒಬ್ಬ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ, ಅವನು ಮೆಡಿಕಲ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಇರ್ಬೋದು, ಪ್ರೌಢ ಇರ್ಬೋದು, ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಇರ್ಬೋದು, ಯಾವುದೇ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಹತ್ತಿರದಲ್ಲಿ ವಾಸ್ತವ್ಯ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅನುಕೂಲಗಳಾದರೆ, ವಾಸ್ತವಕ್ಕೆ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯಗಳಿದ್ದರೆ ಅವನ ಶಿಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಅನುಕೂಲ ಆಗುತ್ತೆ ಅಂತೇಳಿ. ಯಾರಿಗೆ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯಗಳು ಚೆನ್ನಾಗಿರುವಂಥ ಮಕ್ಕಳು ಮಾರ್ಗ ತೆಗಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ಕಲಿಯಲಿಕ್ಕೆ ಬಹಳ ಮುಚ್ಚುಣೆಯಲ್ಲಿರುವುದನ್ನು ನಾವು ನೋಡಿರ್ತೇವೆ. ಬಹಳ ಹಳ್ಳಿಯಿಂದ ದೂರದಿಂದ ಬಂದವರು ವಾಸ್ತವ್ಯವಿಲ್ಲದೆ ಯಾವುದೋ ಒಂದು ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಉಳ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿಂದ ಬಸ್ ಇಟ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಮತ್ತೆ ತಮ್ಮನ್ನು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಯಾಗಿ ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಅನೇಕ ಅನಾನುಕೂಲಗಳ ನಡುವೆ ಇವತ್ತು ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆ ಮೂಲಕ, ತಾಂತ್ರಿಕ ಮತ್ತು ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆ ಮೂಲಕ ಈ ಹಾಸ್ಟೆಲ್ಗಳನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಬಹುತೇಕ ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ತುಂಬ ಶ್ರಮಪಟ್ಟು ಈ ಅನುದಾನಗಳನ್ನು ತಂದು ಅನುಷ್ಠಾನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸಿದ್ದೇನೆ. ಆ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತು ಈ ವಸತಿ ಶಾಲೆಯನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಹಕರಿಸಿದಂಥ ಇಲ್ಲಿಯ ಶಾಸಕಿ ರೂಪಾಲಿ ನಾಯ್ಕರವರಿಗೆ ನಾನು ವ್ಯಕ್ತಿಗತವಾಗಿ ಮತ್ತು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು, ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಹೇಳಬೇಕು. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापले वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लायक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.